बजैनी है। राजू बाबा रहुआ तो बढ़िया बजैनी है। दिलवे जीतले नहीं है। बबलू बाबू के तो कोनो जवाबे नहीं खे, जोड़े नहीं खे। हमार आलम भैया बादल हई पीछे रंजीतवा बैठल बा, एको कोनो जोड़ नहीं खे। ना हमर जोड़ नहीं के, हमर एगो गोड़ नहीं खे। कलाकार के करा के बोलैनी है। के करा के पंकज पुरी के भाग तो कोई पंकज पुरी के साथ आज का बड़ू रे दू गोल। अरे ई कोई खत्म है। हले रही कि राजू बाबा बढ़िया कलाकार बोलाई मर दे। ओई कोरिया बढ़िया कलाकार। फोन करके प्रिया जी आई बढ़िया कलाकार आइल बड़े। तनी आके देखो तनी, जब चेहरा देखनी है। हां जब चेहरा देखनी है तो भर मुंह में एगो दांतवे उजर लौकत रहा। और कुर्ता देखनी है तो जैसे मंदिर में दान ना कइल जाला। मंदिर के दान के चीज पहिन के आइल बनी। जाइए पंकज जी, नीरज प्रिया ब्रांड भी आइल बनी। जाए तो खानदानी चलावता, मैं खानदान में हदारे में बा। अच्छा इहो बात बा। चलिए सच्चाइयो पता चल गई। कहानी है कि आज पंकज पूरी के पूरी बना के ना खा गई। तो हमारो नाम नीरज प्रिया ना करे के कहाला नीरज प्रिया ब्रांड। अरे ब्रांड है ये, ब्रांड है। एकरा से मिले खातिर अच्छा लोग तरसे लन। हां तू मिल गइल। आज आइल बनिए पंकज जी कि एक बार प्रिया जी के दर्शन हो जा। अगर होई ना तारा दाते भर पी जाई हो। यहां के श्राद्ध में गावे वाला आज आइल बनी रंगारंग कार्यक्रम में। हमनी के तो साला जवन मंच पे चढ़ी जा। जवन मंच पे चढ़ी जा साला हुमच के रख दी जा। बिना तरस जाएगा मुअल के तो यहाँ के पेट चलावत रुए। आज हम इनकर पिंडा पारिए के जाइबे राजू बाबा। चल वाह आइए पंकज जी। आई ये स्केल लगावे में, ये आवाज लगावे में ना हरवे फाट के हाथ में आ जाए। कौन चीज हमार आवाज के स्केल आई। हम एगो गीत सुनावत तनी, बहुत ही आनंदमय गीत बा। इहे आवाज में इहे स्केल में और इहे भाव में जरा गा के सुनाई हमरा के। कैसे कहे के बा? कैसे? अरे मार ले ले बिया वाह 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 बिया के। अरे जियो हमारे आवाज टाइट बा, देखब रुआ डाउन मत पड़ जाए। अरे राउ टाइट बा, ऊपर पातर बा। अरे देखिए के एक लीवर के लागत है नीरज प्रिया संभाल में ना होखो। उनकर आवाज पातर बा। अरे मार ले ले बिया ओकर मोतिया के। अरे उहे सवतिया करियो थी हाय जौन आइल बड़ी सन दुनो नचनियन नु। अरे बाबी तो डाहो तारी सही तो। पंकजपुरी के मेहरारू फोन करके हमरा से अपन दर्द बतावा तारी कैसे। कैसे? अरे मार ले ले बिया ओकर मोतिया के। मार ले ले बिया ओकर मोतिया के। पियवा पियवा भइल बा दीवाना सवतिया के। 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 मार ले ले बिया ओकर मोतिया के। मार ले ले बिया ओकर मोतिया के। मार ले ले बिया ओकर मोतिया के। पियवा ए बबलू बाबू कहतरी हमरा से दुख रो रो के का पियवा भइल बा दीवाना सवतिया के। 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 रौरे पीरिये रौरे पीरिये रौरे पीरिये ए राजा कहियो
कहतरी सोवतिन के संगे उतो आई आया मुर्गी मार के आओ आवा फिर से एक बार सोवतिन के संगे देखो पंकज बेस के महिला ध्यान दो बेस देखो बेस के महिला और कहे के बा कैसे कहे के बा राजू बाबा ऐसे सोवतिन के संगे उतो भोगता सुकून हो हमारा जवानिया में लागत खून हो हमारा जवानिया में लागत खून हो हमारा जवानिया में लागत खून हो सोवतिन के संगे उतो भोगता सुकून हो हमारा जवानिया में लागत खून हो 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 कोइले बनास उ इजातिया के अरे दिया में आ कोइले बनास उ इजातिया के पियवा हिला के ए राजू बाबा हिलावे के राजू बाबा अरे कोइले बनास उ इजातिया के ए राजू बाबा पियवा भइल बा दीवाना सवतिया के पियवा भइल बा दीवाना सवतिया के पियवा भइल बा दीवाना सवतिया के बाबा पियवा भइल बा दीवाना सवतिया के पियवा भइल बा दीवाना सवतिया के और कहे के बा कैसे कैसे महेश परदेसी पिया भूल गइल बाड़े सोवतिन के कोरा में झूल गइल बाड़े सवतिन के कोरा में झूल गइल बाड़े सवतिन के कोरा में झूल गइल बाड़े महेश परदेसी पिया भूल गइल बाड़े सोवतिन के कोरा में हर झूल गइल बाड़े सवतिन के कोरा में झूल गइल बाड़े सवतिन के कोरा में झूल गइल बाड़े संग नाही सुते कवनो रातिया में संग नाही सुते कवनो रातिया में चलो हिला के हो आवा देखो के हिले ना ब्यास बैठो बैठो वो डंगासिन के बैठाओ अरे संग नाही सुते कवनो रातिया हरे संग नाही सुते कवनो रातिया में अरे माई गो रे पियवा माई गो भइल बा दीवाना पियवा भइल बा दीवाना सवतिया के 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 पियवा भइल बा दीवाना सवतिया आओ ब्यास ए ब्यास आओ इतना हिलाही में फाट जाई खाली मौगा बात इस तरह से काम ना चली इतना हिलाए तो गिर जाई। आई गाना के जवाब दी ही सुर वाह, और वाह। ताल लगाई तब हम जानी कि आय, हाय, हाय, गायक हई हाँ जी